के बात? उरे क्यां तै बैठी है? काम कोन्या घर में? काम कोनी घर में? काम तो कर दिया मन्नै सारा। किसने बेवकूफ बनाण लाग रही है? वो पड़्या न्यू का न्यू, अर रसोई में सारे बासण पड़े, धोणे कोन्या उनने? बस बर्तन तो रह रहे हैं, धो लूंगी मैं बर्तन। न्यू कह दे, मन्नै बैठ के फोन देखणा है, काम क्यां तै करणा है? फोन तो मन्नै इब्बे लिया है देखण खातर। दिखवाऊं तन्नै फोन? के बात, तेरे माँ बाप ने सिखाया कोनी? सासरा में जाके बेटी काम करया करे, ना कि बैठी रहा करे। बेटी तो तू भी है इस घर की, इस हिसाब तै बोले, तेरी भाभी लागू हूँ, काम मेरा है, मैं कर लूंगी सारा। इतनी क्यों छो मारी है? छो मारण वाले तन्नै काम कर राखे हैं, ठीक सै, अर काम कर लिया करे। एक तो ना हाथ लगा के बात ना करे, तेरे तै बड्डी हूँ, सुन फिर ली। बड्डी है तो सर पर चढ़ा लूंगी तन्नै। तो मैं और चुप हो जा, इतनी फालतू ना बोल्या करे। फालतू कौन बोले है, वो तो भगवान ने बेरा है। मैं कर लूंगी काम, सारी हाण सिर पर चढ़ी रहवे है। हाँ, मैं सिर पर चढ़ी रहूं हूँ, काम करती हाण जोर आवे। बेरा ना माँ बाप ने किमे सिखाई थी कोन्या, एक तो इस फोन ने कर राख्या बिरान। देख लियो बाबा, मैं तो जितनी परेशानी थी, सारी थारे ताईं बता दी, पर उस बहू का तो रत्ती भर भी फर्क ना पड़ता, सारी हाण खाऊं पाड़ू लागी रह। ले बेटा, बात सुन, दोनों हाथ धोए धोए हैं। तै थोड़ा बहू ने दाव रखेगी, तो बात में दाव बोलेगी, तै भी ठीक रख, और दोनों रखेगी, सारी खाऊं पाड़ू रखे 24 घंटे, तो बात तन्ने क्यों रखे? इतना पहले शांति रख, उस शांति से बोलेगी ना, तो इतना बात शांति से बोलेगी। बाबा जी, बात तो सुनो मेरी। हाँ, सुना। सासू बहू तो हम भी थी, मेरी भी सासू थी। हाँ। कदे म्हारे चिड़ी तक का भी खुड़का ना होया। पर इब नू बताओ, जिब तै या ब्याह के आई है ना, हाँ। एक बात ना मानती। हाँ। बस बेरा कोनी अपने आप में के बनी रह है। उस बनने की बात कोनी होती, इसमें थोड़ा बहुत राजी खुशी बोली की बात बना कर ऐसा, नू कोनी पता उसने बोली जा, उसकी भी सुना, आपकी भी सुना। बाबा जी, हाँ। मैं तो थारे धोरे नू आई थी। हाँ। मैं कहा, कोई सा झाड़ा मंत्र बता दोगे, वा किमे समझ जाएगी, तो ढल घर बस जाएगा। मंत्र है, सबसे बढ़िया मंत्र है ठंडा बोलना। और ये तो राजी खुशी बोला, ठंडा बोलवा, तेरे बात बोलेगी। अब एक ठंडा बोल बोलांगे ना, तो बात ना होगी, ठंडे बोलेगी। क्या गरम रहेगी, तो आज इतना मौके नहीं होता। बाबा जी, मेरा कहने का मतलब ना समझे आप। मैं नू पूछूं हूँ, कोई ऐसी भभूति कोन्या के जो उसने दे दूं तो वापस टिकी रहे? मनु को कि आजकल ये काम तो करने वाले हैं कोनी, पढ़ी लिखी है, काम का तो बनने का बाद काम कर जाए, जी दुख पावे। 8-9 बजे तो वो उठे, अब इनको कर लिया होना पड़ेगा। जिस तरह वो कहेंगे ना, हाँ भाई, ठीक से अपना काम चला, तू खाना रोटी खानी है, तो अपना काम चला, और कोई बात कोनी है। ठीक सै बाबा, मेरे दाव समझ में आ गई। तो थारे धोरे भी इसका कोई इलाज कोन्या। तो तम भी यही बात कहन लाग रहे हो। सब तो बड़ा चाहे किम्मे बोलो, सुनी जाओ। इसे तो मेरे ते भी ना सुनिया जा फालतू की तो। नहीं सुना तो घरों जा देगी। आ जाण दे माँ ने, सारी बताऊंगी उसकी। घणी छो में आवे है ना। कित जा रही थी माँ? के हो गया तेरा? तू अड़े क्यों चक्कर काटन लग रही है? तेरी बाट डिकूं थी। के बात होगी? वो तेरी बन्नो मेरे गेल लड़ाई करे है। तेरे गेल लड़ाई करे है? इतनी हिम्मत होगी के उसकी? क्यां खातर? हिम्मत तो तेरे ने दे राखी है उसते ही। ठीक है, किमे कहती कोन्या। देख प्रीति, तन्ने सारा बेरा है, मैं उसकी एक ना सुनूं, फिर भी तू उलाहना मेरे ते देन लाग रही है, फिर तेरे ने के करया? तो वो मेरे सामने क्यां तै बोला, फिर नू बता दे। दो चार है ना, आडी गेर कर गुद्दी में धर द्या, अपना अपना बोला रे। इतनी ऊपर का बोला है, नू कह तेरी भाभी हूँ बड्डी मैं, तो सिर पर धर के नाच लूँ उसने। तो वाई तो कहन लाग रही हूँ, इस घर की बेटी सै तू, किसे ते दबण की जरूरत ना है तन्ने। तो मैं ना दबूं उसते, समझा दिए, मेरे ते पंगे ना लेवे, नहीं भारी पड़ेंगे उसने। फिर मैं के समझा दूं? मेरी बेटी सै तू, मेरा दूध पी रखा तन्ने, तन्ने अपने आप ते दिखा देना चाहिए था, पर ना, मेरी बाट देखण लाग रही है। और के करूं, अगली स्यामी तो बोले है और उल्टे जवाब दे है, और उल्टी मेरे ते न्यू कहे है कि तन्ने तेरा घर कोनी बसा रख्या। हे भगवान, मन्ने तो बेरा ही ना था, सूधी छिपकली के इतनी जबान निकल रही है। अर सै कड़ै वा, मन्ने बता, मैं सिखाऊं उसने। होगी भीतर बैठी फोन देखदी होगी, संस्कार तो देखो राखे घर क्यां ने। असल कमी तो संस्कारां की तो सै, नहीं तो उसने नू बेरा होना चाहिए भी मेरी ननद सै। के हो गया, दुख की घड़ी में आके बैठी है उरे, दाव सूधी ढाल बना के रखे पर ना। तो माँ, सासरा में बहू बैठा थोड़ी करया करे, काम करया करे। तो मैं तेरा जिक्रा करण लाग रही हूँ। क्या तो टेंट लगा रखी? हाँ। क्या लगा रखी है थमने, के बेरा कोनी, घर में बैठा था तू। बेटा, तू उस गेल भी लड़ के, तेरी भाभी गेल है। मैं ना लड़ गई, वो तेरी बन्नो लड़े है। डट बेटा, डट। ना, मन्नू बताओ तम, इसके बाप सो के उसके सो? वा इस घर की बहू है या सै बेटी, उसकी हिमायती लेण लाग रहे तम। इसा के घोल के प्या दिया थारे ताई? वा भी तो किसी की बेटी होगी। फिर किसी की बेटी है ना, तो ढंग से रह ले, ससुराल में तो बहू कुहावेगी। या तो तन्ने घरां बिठा रखी है, उसने और बिठा दे लड़ाई कर करके। बाबू, तेरा दुख हो रहा है के मैं उरे रहूं तो? बेटा, मेरा दुख कोनी, तेरी माँ दे तन्ने उल्टी शिक्षा। अच्छा, उल्टी शिक्षा भी मैं ही देण लाग रही हूँ। अरे वो बटेवड़ा सांझ सवेरे पी पी के इसने छेतन लाग रहा, वा ना दिखदी तमने। एक बेटी है, वा भी शांति ते ना रखी जांदी थारे ते। उसने जो समझावां ना, समझ भी जावे। 24 घंटे लड़ाई राखे है, इसके चक्कर में पीवे है दारू। किसा बाप सै, बेटी का दुश्मन बन रहा है। अरे किसने समझाण की कहा है? कुत्ते की वा दुम सै वा, जो 100 साल नली में राख ले ना, फेर भी सीधी ना होवे, टेढ़ी की टेढ़ी रहणी। माँ, किसने समझाण लाग रही है? बाबू किमे समझ में ना आवे, ठीक सै। एक तो ना मेरे गेली माथा मारण की जरूरत ना है, अपना काम तै मतलब रख्या कर, घर के मामला में पड़ण की जरूरत ना है। इबे मैं हूं ना, संभालण लाग रही सारा किमे। थारी माँ बोल्या करदी जब कोई सा बीच में बोल्या करदा? इब नू लगा ले, उनके जाए पाछे मैं ही सूं, अपना काम कर ले जाके। दिखावे आंख मन्ने। ताला पाड़ दिया भाई, सारे खाण ना आवे है। अरे स्याणी, के हो गया? के हो था, मेरी किस्मत खराब है। किमे होया भी होगा। नून तो तेरी माँ सुणाण लाग जा सै, नून तो तेरी बेबे। के बात इसी, के गलती है मेरी? इस घर में ब्याह के आगी जद गलती है के? अरे फिर तन्ने के जरूरी है माँ आगे किमे कहना? जब माँ मेरी ए नहीं सुणती, बाबू की नहीं सुणती। तो मन्ने तो किमे कहंदी भी कोनी, कहंदी हो तो गुड़ है। एक काम रह जाए तो उस काम पर लड़ाई करण लाग जाए मेरे गेले। थोड़ा ठंडा दिमाग तै सोच लिया कर, कर लिया कर, करणा तन्ने ही है। तो काम तो मन्ने ही करणा है, राम तै भी कह दे, दोनों इसी सिर पर चढ़ी रहवे मेरे 24 घंटे। नून तो मेरे घर आले भी, मैं तो घर ते भी तंग है, और आड़े भी नुए। नू चले जा करे, मान जाएंगे। आगी समझ में? और माँ के घणी ना गाखड़ के चल्या कर। बाबू के कोन चलती बता। स्याणा, चल मान लिया बात तो मन्ने, माँ तो कह दे, तेरी बेबे देख, तेरी बेबे की तो जबान कति मुंह ते बाहर हो रही है, अर नू कोन देखा, बाहर पड़ोसी देखा है किमे ना, ओड़े जुलूस काढ के खड़ी हो जाए है। तो भागवान मैं के करूं इसमें बता, चलती मेरी भी कोनी। तो तेरी नहीं चलदी ने, एक बारी और माँ ने कह। माँ ने? अर मैं कह दूं, उसने सासरे भेज दे। और तम ही कहोगे, मैं तो तमने कह सकूं हूँ, और मेरी तो माँ मानदी कोनी, मन्ने तो बोलण ही कोन देवे, सांस ए कोन काढण देवे। पर माँ तो मन्ने भी कोन बोलण दे, मेरी के हिम्मत सै, माँ आगे बोल जूंगा मैं। तो के इलाज है इबे? ना बाबू की मानदे, बाबू ने किमे कहवां तो बाबू ने भी किमे कोन मानदे। इब या छोरी रही गई तो घर में नुए लड़ाई मचेगी 24 घंटे। हो जाएगा समाधान इन बातां का भी। माँ ने तू ले ठंडा दिमाग तै सोच समझ के और माँ ने बात बात में उलझा ले। माँ तो ठीक सै। माँ कोन मानदी कुकरे भी, चाहे ठंडा दिमाग तै बात कर ले, चाहे उसके आगे हाथ जोड़ ले, चाहे रो ले, चाहे किमे कर ले, माँ कोनी मानना। माँ ने तो तू ही समझा सके है, थारी आपसरी की बात सै, आपसरी में तम समझो और समझा माँ ने ठंडा दिमाग तै। हाथ पाँव बोझ, अपना सेवा पाणी बढ़िया कर, मान जेगी माँ, तेरी बात मानेगी, मेरी माने कोनी। सेवा कसर का छोड़ राखी के मन्ने, नू बताओ, तम तो बाहर लिकड़ जाओ सवेरे पहला, मन्ने इस घर में रहना पड़े है, मन्ने सुननी पड़े 24 घंटे। देख स्याणी, जब मैं तेरा गेल्या खड़्या हूँ, इस छोरी में दुख आ रहा है, या तो आड़े बैठी है, और माँ का बीपी हाई रह है, बेरा है तन्ने। तो मानू हूँ मैं दुखिया है, जब आ रही है भाई छोड़ के चली जाएगी, या के आड़े बैठी सै, लेकिन बोलण की भी तो तमीज होनी चाहिए थोड़ी बहुत, भाभी का आगे बड्डी हूँ। समझ्या कर, माँ की सुन ले, एक कान में को सुनी, दूसरा में को काढ दे। आप तो ना बात बात पर माँ ने लियाओ, माँ की तो कोई बात ए कोनी भाई। ठीक सै, कब है माँ, मैं तेरी बेबे की बात करूँ हूँ। बेबे चली जाओगी, उस पर बिपता पड़ रही है जब आ रही है आड़े वा। कोई बात ना ले। कै दिन बैठी रहोगी बता आड़े, चली जाएगी भाभी टाइम घड़ी। बाबू, उरा के करण लाग रहा, मैं सारा टोया तने। अरे गायां खातर चाट तैयार करूँ हूँ, गौशाला में देना है। खेत में भी जाना था बाबू, लेबर लाग रही है सरसम काटनी। अरे गौशाला में गया था मैं, ये गोबर की पूछ के आया था, मैं खेतां में गेर देंगे। ना यो तो ठीक सै, के कहे फिर वो? वे के कहे, शाम ने ट्रैक्टर ले आइए किसे का, और दो लेबर लिए भर के ने गेर आइए। पर खेत में किस टाइम से मारेगा चक्कर है? खेत में भी चलांगे थोड़ी देर में। और कुकर, घरां तो सुख शांति होगी। बाबू, सुख शांति मेरी माँ रहण दे है, ऊपर तो वा प्रीति आ रही है, वा नहीं जीण दे रही। छोटी है वा तो, उसकी बड़ी भाभी है, उसने भी कोन जीण दे रही, बता। भाई, वा छोरी दुखिया है, उसने ना कहा करो किमे, ठीक है? तेरी माँ कानी देख ले, वा काढै एक तो अपने कानी। पर बाबू बता, इसमें मैं के करूं? छोरी ने सिखावे तेरी माँ। मेरी माँ ने तो तू ही समझा सके बाबू। उसने तो मैं, उम्र बीत गई मेरी तो समझांदा समझांदा की। नू तो ढूंढ का नाश करवा देगी। नू ढूंढ का नाश कोनी होने देवां। खेत में जा था के तू? खेत में वो लेबर लाग रही, उनने पीसे भी देने थे बाबू। पीसे तो शाम ने दे देंगे। एक काम करिए, ट्राली ले आइए और यो खाद और गेर दिए खेत में। ठीक सै बाबू, ले मैं ल्याऊं ट्रैक्टर, काढ ल्याऊं, ले खड़्या हो चाचा आला। अर ले ल्या के लेबर करवा के लोड कर दूं खेत में पास इसने। हाँ ठीक है, ल्या के ना गेर दिए अर गौशाला तै मैंने बात कर ली, तन्ने कोई कोनी रोका है, ठीक है? कितने देर में आओगा फिर खेत में? खेत में आधा घंटा में आ ल्यूंगा मैं। ठीक है बाबू, आ जाइए ले, हैं? ठीक है, मैं गौशाला में जा आऊं एक बार। ठीक है बाबू। ए महारानी, के करण लाग रही है? बर्तन मांजूं माँ। रोटी ना बनाई ना इब लग? रोटी बनाऊंगी इबे। के बात है? हाथ पांव के मेहंदी लाग रही तेरे, जो टाइम तै काम ना होंदा, हैं? खाणा हो जित तो धरी एक लेके बैठ जाए है, जित तो तन्ने बार ना लागती, न्यू ठूसेगी, तन्ने बेरा ना कै दिनां की भूखी बैठी है। सब्जी बनाई माँ, रोटी रह री, बनाऊं बस इबे। ना, ना, समसाना तो तेरी माँ राड़ ने बुला ले, वा पो देगी। खुद तो मरगी निर्भागी तक की, अर यो छोड़गी म्हारे वास्ते। मेरी माँ ने क्यों कहण लाग रही माँ? अच्छा, जबान भी लड़ावै सै, और किसने कहूँ नू बता? अरे वा जिंदा होंदी तो किमे संस्कार दे देंदी तेरे तै, किमे लक्षण सिखा देंदी। पर ना, अरे नू भी कोन्या, बोले सासू है, सासू तै कुकर बात करया करै है, सासू तै पूछ ल्यूं किमे, पर ना, अपन तो अपनी चलाणी है। माँ, इब बना दूं, छो में ना आया कर सारी हाण। नू बता, सारा काम तेरे तै कह कह के करवाऊं सूं, अपणा आप तो ना दिखदी के तन्ने? तो बावली बूझ सूं मैं, मेरा सिर दुखण लाग जाए भोंक भोंक के, पर तेरे दिमाग में ना आती किमे। तो माँ, काम के थोड़ा हो जाए घर ने। अच्छा, नू सुणाण लाग रही है, इस तरीके तै बतावै है। तेरी माँ ने तो कदे कोई काम करया ही कोन्या, है ना? तेरा आण तै पहला माँ ही करया करदी यो सारा काम। माँ, मैं रोटी बना दूंगी, मैं लत्ते धोण लागी, मशीन ला राखी थी, अर वा मशीन। और मशीन लाण की किसने कही तेरे तै? दहेज में ना ल्याई तू, बिजली फूकै है, अर बिल भी तेरा बाप ना भर के जा आड़ै। हाथां तै धोया कर, ये किस काम आवैंगे? आई समझ में तेरे? अर मन्ने नू बता, वो छोरी गेल क्यां तै घुलै थी तू? माँ, मैं कोनी घुली, वा खुद घुली मेरे गेल आंदे। अपनी ना औकात में रह के बात करया कर, जाणै है तू मैं कौन सूं? मेरी छोरी तै किमे कहण की जरूरत ना है। आई बड़ी मेरी छोरी तै सुणावैगी या। आज तो मन्ने या शिकायत मिल गई है, आगे तै जै इसी किमे बात होगी ना तो अपणा झोला उठाइए, चालदी बणिए, मन्ने जरूरत ना है तेरी, आई समझ में? आगे गलती कोनी हो माँ, माफ कर दे। हाँ, नू सुथरी लागै तू मन्ने, नू हाथ जोड़ के रह्या कर, जिबे तेरी पार पड़ेगी, अर जे आंख दिखावैगी तो इन आंख्यां ना काढणी भी जाणू मैं। माँ, जो कहोगी ने, वो काम करूंगी, अर आगे कदे कोनी बोलूं, इब भी मन्ने माफ कर दे। इब इन हाथां नै नू जोड़ी राखेगी के? वोट कोनी मांगणे, काम करणा सै, काम कर ले। अर भलाई इसे में है तेरी, जिस राही मैं चलाऊं ना, उसे राही चाल पड़। अर छोरी कानी तो नू देख्या कर भी ना, भाई हाँ, के इस प्रीति तै मन्ने किमे कहणी भी है। माँ, मन्ने इसी बात कुछ कोनी कही, मैं तो बैठी थी काम करके, अर आते स्यामी बोलण लागी। चुप हो जा, चुप। अपणी जबान नै है ना, उड़ै डाट ले। मन्ने सारा बेरा है, कितने पाणी में सै तू। आई समझ में तेरे? जे इसी भली होंदी ना, तो चाचा तेरा नू सौदा करदा कोनी हांडा रे। जिब तो नू हाथ जोड़े था, रिश्ता ले ल्यो, पर मन्ने के बेरा था, एक गरीब घरां की, भूखे नंगे घरां की मैं ल्याके, अर नू पछताऊंगी। सोची किमे थी, बणन किमे लाग रही है। तो माँ, मेरी के गलती है? मेरे माँ बाप मर गए तो मन्ने बेरा इस दुनिया में मेरा कोई कोनी थारे सिवा। ना, ना, गलती तेरी कोन्या, गलती तो मेरी है, जो तन्ने ब्याह के इस घर में लेके आई। जे मन्ने नू बेरा होंदा ना, मनहूस है तू, तेरे आए पाछे नू कलेश होणी है, तो मैं तन्ने उड़ै मना कर देंदी। पर मन्ने तो नू सोची, बेचारी गरीब घर की है, सुख शांति तै रह लेगी, ढंग तै रह ले, हमने भी जी लेण दे। नहीं तो देख लिए, घट्टी में गूठा दे दूंगी, किसे नै बास भी ना पड़ेगी, के आड़ै कोई रीमा भी रह्या करदी। ना माँ, इब गलती कोनी हो आगे कोई भी। हाँ। मन्ने बस इस घर में रहण दे आराम तै। हाँ, तो बस नू ही, नू रही जा, कोई किमे ना कहवे तेरे तै। हाँ जी में हाँ जी, ना जी में ना जी। आई समझ में तेरे? आगी माँ। इस दिमाग में या बात बिठा लिए। अरे मेरे आगे तो तेरे बाबू की ना चालदी, मेरे बेटे की ना चालदी, तेरी चलेगी के काल की आयड़ी की? इस घर में वही होवै है जो संतोष चाहवै। आई समझ में? चल, बणा रोटी, तावली ले आइए, छोरी की भी घाल आइए। ल्याऊं माँ। ना कोनी मानना था मैं। के बात है? रिश्तेदार है। हाँ जी, कुकर जमा नू, के बात, कुकर नू गली ती आवाज आण लाग री थी थारी। भाई, इसा काम हो रहा है, तू पैदल नू कुकर, बाइक बुइक? बाइक तो कोन ल्याया मैं, को आज लास्ट महीना चालै है, वा चलान चलून कटा, मैं बस में चालां। अपणा नाम ले दे, कौन चलान काट रहा है? बस। आ जाओ तो। बेरा मन्ने किसा का नाम लिया, जिसी थारी घरां चालै, इसी बाहर चालदी होगी। बाहर पूरी चौधर है, के बात करे रिश्तेदार है, घरां कोन चालदी, के बात होगी? मैं नू कहूँ, जै यो हांगा लगाण की जगह लगा लो तो घर बस जाएगा, थारा भी अर मेरा भी। एक बात ले, आजा रिश्तेदार, घर आ जा इब। हाँ, तो सही। हाँ, आ जा। और तो घरां ठीक ठाक सै ना? घरां तो हाँ। ठीक। राम राम माँ। हो री सै राम राम। किसने बुला ली तम उरे? तो माँ, आऊं तो था ए, आणा था कोन था के मन्ने? क्या खातर आणा था? के तेरे तेरा उरे? अर तू इसने भीतर लेके कुकर आया, मन्ने नू बता। माँ, आ गया, घरां बैठ के बतला ले। क्या तो बतला ले? आंगण में क्यों जुलूस काढण लाग रही है? चलो तो बोले ना, नहीं तो और हाथ क्या होगी, धरती चाटा के बता दी तेरे ताई। और तम बताओ, भी छोरी ने पीट पीट के तुमने देख ले। थाम उरे के लेण आए हो? तन्ने लेण कोनी आऊं के, भला थाम उरे के लेण आए हो? कौन जागा थारे गेली, नू बताइए। तो ब्याह क्या खातर करवाया था फिर, ना जाओ तो? मेरी बात मैंने ना करवाया, तू आया था सेहरा बांध के, ठीक सै? तो सेहरा बांध के आया था तो लेके भी जाऊंगा। मैं ना जाऊं। मेरी बेटी जब जाण ने तैयार कोनी है ना, तो एक तलाक तै ना भेजूं। आई समझ में? जिन पैरां आए हैं ना, उन्ने पैरां उल्टे हो ले। माँ, तम बस लेण दो इस घर ने, क्यों घर का नाश करो हो तम? अच्छा। मेरी माँ कोन्या करती, तेरी माँ करे है नाश। मेरी माँ ने के कर दिया? कदे काम की कही हो तो तेरे ती? हाँ, तेरी माँ ने के काम की कही है? मैं कहूँ थारे ती, मैं हूँ बुरी तो। या तो बात सै, मेरी माँ तन्ने किमे कहंदी कोनी, इसे बात का फायदा ठा रही सै तू। हाँ, मैं फायदा ठा रही हूँ, तेरी माँ ना ठा रही है, ना तू ठा रहा। बस, बहुत हो लिया, हमने थारी बहुत घणी सुन ली। अच्छा, इसने लेके जानी है ना, तो मेरी एक शर्त माननी पड़ेगी, भेज दूंगी। के? के हुआ था? 10 बजे तै पहला ये उठेगी नहीं। थारी माँ, ये थारा घर का, कोई इसने काम की नहीं कहेगा। रोटी भी तेरी माँ पोवेगी, है ना, डांगर डोरी का काम का हाथ लगावेगी। माँ, तम किसी बात करण लाग रहे हो? या कोई बात होवे के? भला 10 बजे उठेगी? हाँ, मेरी बेटी तो जिब्बे जाओगी, थारा मंजूर है तो ये भी तैयार कर दूँ हूँ, नहीं तो और है रास्ता, गेट खुला, जा सको हो। माँ, बाहण तो मेरे भी है, पर मेरी माँ कदे भी इसी शिक्षा ना देंदी जिसी तै देण लाग रही सै। ओहो, ये काल की भूतनी है, शमशाना में आद मांगण लाग रही है। तै सिखाओगे के मन्ने के करना है अर के नहीं? थारे लक्षण कोन्या के बहू लेके जाओ। नू कर चालदा बण, मैं ना भेजूं मेरी बेटी ने। माँ, आखिर में बटेऊ इस घर का। ओ भाई, तेरा ज्ञान तेरे धोरै राख, ठीक सै? छोटी है, साइलेंट रहा कर। ओ, घणा मत बोले, ठीक सै? छोरी तै कहने की किमे जरूरत ना है, इबे उसकी माँ बैठी है, थारा कमायड़ा ना खांदी, आई समझ में? माँ, बटेऊ है, फिर भी नू आंगन में बेइज्जती नहीं करा। बस। बिठा ले इसने। बटेऊ सै, बटेऊ सै, बटेऊ ने सिर पे बिठा लियो। अरे यो बेशरम देख सुनन लाग रहा है, धक्के मारूं इस तो चले जा। कोई बात कोनी माँ, मैं तो आज चला जाऊंगा, पर एक बात याद राखिए, तेरा आगा होगी। हाँ, कोई बात ना, जा, चालदा बण उठे। बाबू। हाँ भाई। तड़के कित जा रहा था तू? काम जा रहा था। के घमासान हो रहा था, बेरा तने? क्या हो गया? बटेऊ आया था। फिर? मेरी माँ ने के जलूस काढ़या है, गाम तमाशा देखा था खड़्या गली में। अच्छा रे। नू चलेगा तो बाबू, पैर मेरे भी कोन पड़े। और तेरी पैर कड़े पड़ेगी इब? बाबू, मेरी माँ ने छोरी का नाश तो करे दिया, इब मेरा भी करेगी। और नू चलेगा तो मेरी पैर कोन पड़े, मैं किते शहर में रह लूंगा किराए पर जाके। पर बाबू, रोज रोज की लड़ाई है ना घर में, अच्छी कोनी होंदी। अर माँ अर वा छोरी तो कति हाथ धो के पीछे पड़ रहे हैं म्हारे। नू बताओ, ओड़े गाल में सारा दुनिया देखण ला रही थी, बटेऊ भीतर भी कोन बड़न दिया, पहला ही धक्के मार दिए। हैं? उस तै पूछो और पहला, गलती किसकी है? अर वा छोरी इतनी टाडन लाग रही थी, वो तो दिखा है बाबू किसकी गलती है। थोड़ा समझाओ मेरी माँ ने। बेटा, पानी सर तै ऊपर जा लिया इब। उन्हें शर्म कोनी आई के, बटेऊ बारणा गा रहा और उसने के कहण लाग रही है। गाम वाले के कहोगे इब? गाम वाले ने तो बाबू आज खूब देख्या है, अर बेरा है गाम वाले ने भी किसकी गलती है। छोरी बिठा राखी जवान घर ने, अर मैं तो रसोई में काम लाग रही थी, अर मैं तो बाहर ने नुए कोन गई। मैं कहा, मेरे गेल और जुलूस काढ़ेगी आड़े, मन्ने और सौ सुनाओगी। ये फिर मैं के कर दी बाबू? बाबू, घर का मुखिया माणस है, मेरा दादा भी हुआ करता, कदे मेरी दादी तै कोन डरया। तू क्या डर रहा है मेरी माँ तै इतना? अरे मजबूरी है। इसी के मजबूरी होगी बाबू? बेटा, मैं तो न्यू सोचूं था, अच्छी तरिया घर बस जाएगा, लेकिन तेरी माँ तो जुलूस काढ़ के ना गांव वाला ऐसा में और बेइज्जती करवा दी। बाबू, घर घर में कोनी, बाहर लिकड़ के गांव वाले भी देख के के कहवै हैं, के के सुननी पड़ रही है, तब के करां? बाबू, समझा दिए मेरी माँ ने, नहीं तो मामी तो हमने बाहर शहर में ले लेंगे म्हारा मकान, चाहे हमने किराया भरना पड़ो, फिर इस घर में इब कोनी रहूं मैं। वो तो ली है बाबू, भतेरा जुलूस लिकड़ लिया इस घर का। देख लिए बाबू, बाकी तू सोच लिए, मेरी माँ ने समझा दिए। ठीक, शाम तो चल डाले। ठीक है भाई, इस रांड ने तो जमा हाथ ला लिए। मन्ने लागे इसके ठोकने पड़ेंगे जब सीधी होगी या। या तो सारे स्यामी होगी, बुढ़ापा में जूत खा के मानेगी भी या। छोरी का तो उजाड़ ही दिया इसने। प्रीति। हाँ बाबू। तू एक काम कर, झोला पैक कर तेरा। के मतलब है बाबू? मतलब कित ना जाना है। कित? ससुराल जागी। मैं ना जाऊं। क्या था? क्या था कि वो दारू पी के पिट्टै है? अरे मैं भी खड़ी हूँ, क्या तेरे कमरे कवर है और क्यों जावेगी ससुराड़िया? हाँ, किमे घणे ना बोलो आज तम। के बात है, ब्याह को राखी है? फिर ब्याह राखी है तो वो पिटन लाग रहा, ना दिख रही तमने? कत्ती घरां बैठाओगी, मैंने बेरा पाड़ लिया, कौन कहा दारू पीवै हो? ओहो, बेरा पाड़ लिया, कद माँ का बेरा पाड़ लिया तने? ना तो काम का हाथ लांदी, ना या लांदी ओड़ै, काम तै डरदी आ रही है। बाबू नू बता दे, तने मेरी दो रोटी भारी हो रही है के? मन्ने रोटी भारी कोनी हो रही, तेरी माँ के लक्षण दिखे के तेरा घर उजाड़ना चाहो या? बस, बहुत हो गया, मैंने सुन दी ना। ऊंची आवाज नहीं। बाबू, यो थप्पड़ जब पहले मार देंदा, तो या नौबत क्यां आणी थी? सही कहो बेटा तू, या गलती सारी मेरी है, तेरी माँ की कोनी, जो इसकी गलत बातां मन्ने इसका साथ दिया है। तो मन्ने के गलत करया है? मैं तो नू ही चाहूँ थी कि बस सारे घर में मेरी ए चौधर चालती रहे। माँ, चौधर भी हिसाब की चाल्या करे, नू कोन चाल्या करे। तने जवान बेटी घर में बिठा राखी। सही कहन लाग रही है बेटा, तम क्यों गलती मानन लाग रहे हो? असल में सबकी गुनहगार तो मैं ही सूं। बेटी के प्यार में इतनी आंधी होगी कि सही गलत का फैसला भी लेना भूल गई। हर एक बार भी उस बटेऊ तै नू ना पूछी कि बात के सै। दोनों तरफ तै बात सुननी चाहिए थी मन्ने कि कमी किस में है, या जो बतांदी गई, मैं मानदी गई। पर स्याणा, मन्ने माफ कर दो, आगे तै इसा कोई काम ना होवे। दाऊ सुथरी ढाल इसने सासरे भेजूंगी, सुथरी ढाल अपना घर बसाऊंगी, आगे शिकायत का मौका ना मिले। इस बहू की क्या गलती थी? छोरी ने सिखाया करदी, इसने छो में आया करदी। सही कहन लाग रहे हो स्याणा। माँ, एक हाथ तै ताड़ी कदे कोन बाजे। अरे बटेऊ ने भी बुला ले, मौका पड़या है, अर छोरी ने घाल दे, इसका घर बस जाएगा। ठीक है बेटा, नू क्या करे है, घर में जो बूढ़े बुजुर्ग होवे हैं, वो तो परिवार ने बांध के रख्या करे हैं, अच्छी शिक्षा दिया करे हैं, पर मन्ने तो कोई भी एक ढंग का काम ना करया। तो पर माँ अपनी बेटी ने राखे है ना तू, नुए मन्ने राखे ना, जब जाके एक माँ बनेगी तू। मैं भी तो मेरे माँ बाप ने, चल मानू हूँ, धरती पे कोनी रहे, लेकिन बेटी तो हूँ। सही कहन लाग रही है बेटा, तने तो बेशक अपनी माँ मान ली, पर मन्ने माँ वाले छोड़, सासू वाले भी कोई फर्ज ना निभाए। पर मेरी बेटी, इब इसी कोई भी बात ना होने दो, सुथरी ढाल अपना घर बसाऊं। स्याणा, माफ कर दे मन्ने। बेटा प्रीति, मेरी बात सुन, तन्ने भी कहूँ, तलाक पर नौबत आ गई थी, मैं जाके आया था उड़ै। ना, ना, स्याणा। 2 दिन का टाइम है, जब ये आया था, मैं छोरी ने कहूँ था, पैक कर ले कपड़े अपने, मैं छोड़ के आऊंगा बेटा। मैं इब्बे चली जाऊंगी। हाँ प्रीति, सारे चलांगे और तन्ने छोड़ के आवांगे। और तेरी सासू ससुरा की गलती कोनी, अगर होगी उनकी तो उनने भी समझा के आवांगे। माँ, उनकी गलती है ना है बेटा, इसने के बेरा कोनी। हाँ, या बात ठीक कहो बाबू। बेटा, एक बात बता, कौन गलत, के तू बात करी? उनकी कोई गलती कोन्या, गलती सारी मेरी है। क्यों, काम तो मैं कोन्या करती।